पूर्व गृह मंत्री अउ रामपुर विधायक ननकी राम कंवर राजस्व मंत्री जयसिंह अग्रवाल ऊपर करिस वार। ननकी राम कंवर कहिस, मंत्री जयसिंह अग्रवाल चाहत हे कलेक्टर, एसपी ओकर हिसाब से करय काम, काम यानी करय जमके भ्रष्टाचार। कवर्धा के भोरमदेव शक्कर कारखाना म उत्पादन होइस बंद, कर्मचारी मन अपन मांग ल लेके करिस आंदोलन। फैक्ट्री बंद होए ले किसान मन करिस चक्का जाम। 15 दिन के भीतर हाईकोर्ट के रोस्टर म दूसरा बार होइस बदलाव। अब तीन डिवीजन, चार स्पेशल अउ नौ सिंगल बेंच म होही सुनवाई। नवा रोस्टर 7 मार्च ले होही लागू। मिशन 2023 के तियारी अउ आगामी कार्य योजना तियार करे बर छत्तीसगढ़ पहुंचिस भाजपा प्रभारी डी पुरंदेश्वरी। कहिस, भूपेश सरकार के खिलाफ भाजपा कार्यकर्ता मन म हे जबरदस्त आक्रोश। 2023 म बदलाव बर हे एकजुट। भाजपा नेता ओपी चौधरी के संग 50 से ज्यादा कार्यकर्ता करे गइस गिरफ्तार। यूरिया के किल्लत ल लेके रायगढ़ एनएच 153 म सब्बो कार्यकर्ता चक्का जाम कर करत रहिन प्रदर्शन। स्कूल के नाव बदल के आत्मानंद स्कूल करे जाए ल लेके अब राजनांदगांव म घलो उठे लगिस विरोध के स्वर। राजा सर्वेश्वर दास नगर पालिका निगम के स्कूल ल स्वामी आत्मानंद के नाम म बदले जाए के विरोध करत हुए कलेक्टोरेट के करे गइस घेराव। गौरेला पेंड्रा मरवाही जिला म हाथी मन के उत्पात फेर होइस शुरू। जिला के सीमा म डेरा जमाए हाथी अब आवत हे नजदीक। हाथी मन के पहुंचे ले अपन घर छोड़ के भागिन लोगन। 3 दिन पहिली लोगन के घर टोर फसल ल पहुंचाइन नुकसान। बालोद के गुरूर म 28 साल बाद हत्या के आरोपी तक पहुंचिस पुलिस। मामूली विवाद के चलत आरोपी ह गला घोंट के अपन दोस्त के कर दिए रहिस हत्या। अलग-अलग स्थान म नाम बदल के रहत रहिस आरोपी। अउ बलौदाबाजार क्षेत्र के एक अउ चिटफंड कंपनी के डायरेक्टर ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी द्वारा साई सुंदरम मालवा कंपनी के करत रहिस संचालन। जिला म अब तक पांच चिटफंड कंपनी के संचालक मन ल करे जा चुके हे गिरफ्तार। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।